एगो बहुत बड़ा झटका लागल बाटे सीएसके के फैंस के। आरसीबी वाला लोग 17 साल पुराना बदलाव पूरा कर लेले। ए मैच में सीएसके के ना तो बल्लेबाजी चलल, ना गेंदबाजी और ना ही कोनो रणनीति देखे के मिलल। आरसीबी पूरा दबदबा बना के खेलला सा और सीएसके के घर में घुस के हरा के रख दिया। अब देखिए 2024 में आरसीबी के खिलाफ जब सीएसके हारल रहे तो धोनी के प्लेऑफ में खेले के सपना चकनाचूर हो गई रहे। तब से सीएसके के फैंस इंतजार में रहले कि बदला कब पूरा हो। बाकी रे बार आरसीबी खुद बदला लेवे खातिर तैयार रहे अपना अपमान के। जी हाँ, 21 मई 2008 के आखिरी बेर आरसीबी चेन्नई के मैदान पर सीएसके से जीतल रहे और अब 17 साल बाद फिर वह कहानी दोहरावल गई। आरसीबी के बल्लेबाजी काफी शानदार रहे। 196 रन के पहाड़ खड़ा भइल, जिनमें विराट कोहली, फिल सॉल्ट और रजत पाटीदार तो जैसे आग लगा दे। और गेंदबाजी देखी, हैजलवुड, भुवनेश्वर कुमार मिल के सीएसके के बैटिंग लाइनअप के पूरा तरीका से ध्वस्त कर दे। सीएसके के हार के मुख्य कारण खाली एगो खराब बैटिंग ना रहे, बल्कि सीएसके के पास जितना ट्रॉफी बाटे उससे ज्यादा तो आज कैच छूटे। और यहाँ पर एगो बहुत बढ़िया कहावत भी बा कि जे कैच छोड़लस वो मैच छोड़लस, और आज वो साफ देखे के भी मिलल। धोनी के 9वां नंबर पे बल्लेबाजी करे के फैसला भी फैंस के दिल तोड़ दिले। सीएसके के हालत इतना खराब रहे कि आखिरी ओवर में धोनी खाली 100 खातिर बैटिंग कैले और इतना रन बनौला के कोनो जरूरी ना रहे। आरसीबी ना सिर्फ चेन्नई के हरौला सा, बल्कि ऐसा हरौला सा कि सीएसके के मैदान पर पूरा सन्नाटा छा गई। केहू विश्वास ना कर सकत रहे कि जेकरा लगे 5 गो ट्रॉफी बाटे वो टीम इतना लाचार होके हारी। आरसीबी के फैन सब कह रहल बाटे कि इस साल कप नम दो, काहे कि बैटिंग तो आरसीबी के हमेशा से मजबूत रहे और ये बार गेंदबाजी में भी जलवा देखे के मिलल बा। धोनी 9वां नंबर पर आके खाली टाइम पास कैले और जैसन खेललन उसे फैंस बहुत निराश बाटे, काहे कि वो मैदान में सीएसके के जीत के जज्बा देखे के ना मिलल। आरसीबी के गेंदबाजन के हिम्मत देखी, धोनी के खिलाफ अटैकिंग फील्डिंग लगावल गई, स्लिप में प्लेयर लगावल गई। मतलब ये नया आरसीबी बा। ये जीत आरसीबी के इतिहास के सबसे बड़ा जीत में से एगो जीत बाटे, काहे कि 17 साल बाद मतलब 6155 दिन बाद आरसीबी चेन्नई में जीतल बा। और ये जीत खाली जीत ना बल्कि एगो बहुत बड़ा बदला बा। ये वही आरसीबी है जेकरा बारे में लोग मजाक उड़ावत कि आरसीबी तो 2008 में जीतल बा, जब विराट इंडिया खातिर डेब्यू कैले रहले और सचिन तेंदुलकर इंडिया के कप्तान रहे और पाकिस्तान में मुशर्रफ के सरकार रहे। बाकी रे बार सब बदला पूरा हो। अब देखे के बाटे कि आरसीबी की जलवा आगे भी जारी रही कि ना रही। बाकी एक बात तो तय बा, सीएसके के फैंस खातिर ई हार भुलावल बहुत मुश्किल हो सकता। आरसीबी के फैंस खातिर जश्न के मौका बा और सीएसके के खातिर सोचे के।